मजा रायपुर अरे नहीं है भेलाई और नहीं है मजा पीना अरे नहीं है मलाई अरे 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 है। हमारे चैनल पूरन पाओ को लाइक शेयर सब्सक्राइब करना। इधर वाले दीदी हो आप सब ताली चाहूंगा। अरे नहीं है मजा रायपुर में नहीं है भेलाई नहीं है मजा रायपुर में नहीं है भेलाई नहीं है मजा पेड़ा में नहीं है मलाई अरे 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 पूरन न्यूट्री चपरासी काटूरी दिखत एकदम चकाचक हो अरे जवन मजा हवे तोला छुए माओ जवन मजा हवे तोर कलाई जवन मजा हवे तोला छुए माओ जवन मजा हवे तोर कलाई नहीं है मजा रायपुर में नहीं है भेलाई नहीं है मजा रायपुर में नहीं है भेलाई नहीं है मजा पेड़ा में नहीं है मलाई अरे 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 जवन मजा हवे तोला छुए माओ जवन मजा हवे तोर कलाई जवन मजा हवे तोला छुए माओ जवन मजा हवे तोर कलाई तोरे उमर 16 साल कथे बाबा लाले मां कसम गुला माल तोरे गुला गुला बाल कथे बाबा लाले मां कसम बदली कमरी तोरे उमर 16 साल जवन मजा हवे तोर कलाई जवन मजा हवे तोला छुए माओ जवन मजा हवे तोर कलाई नहीं है मजा रायपुर में नहीं है भेलाई नहीं है मजा रायपुर में नहीं है भेलाई नहीं है मजा पेड़ा में नहीं है मलाई अरे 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 जवन मजा हवे तोला छुए माओ जवन मजा हवे तोर कलाई जवन मजा हवे तोला छुए